नमस्कार, जोहार साथी संगी लोग। कैसन है तोनी सब बतावा, का हाल चाल हो तोनी सबके। आशा करियो सब बढ़िया होबा, मस्त होबा, पढ़ाई कर रहा होबा। तो आज के सेशन में जो है हमें देखबे खोरठा निबंध किताब में छपल निबंध है ना, 5 नंबर के निबंध के एगो कुकरे के आत्मकथा। एकरा हमें आज देखबे, कंप्लीट करबे। एकर थ्योरी क्लास जो है हमें देख ललिए। थ्योरी क्लास का मतलब है लाइन बाय लाइन पढ़ ललिए और खोरठा में हिंदी में बढ़िया से समझ ललिए। जे जे नहीं देख ले है, मानक स्टडी यूट्यूब चैनल के प्लेलिस्ट में चल जाए, वहाँ खोरठा निबंध के नाम से प्लेलिस्ट बनल है, वहाँ ये वीडियो है, मिल जाए तो तुम सब जाके देख लो। तो आज हम करबे एगो कुकरे के आत्मकथा के एमसीक्यू प्रैक्टिस करबे। पढ़े तो हम ललिए, लेकिन प्रैक्टिस ओकरा नहीं करबा, एमसीक्यू नहीं बनेबा तो फिर कोई फायदा ना होतो है ना, फिर कोई जो है याद ना रहतो, फिर भुलाई जाबा, फिर क्वेश्चन गलत हो जाता परीक्षा में। इसलिए थ्योरी एक बार पढ़ लेना है, एक बार एमसीक्यू प्रैक्टिस कर लेना है, तब वो चैप्टर खत्म हो जाते हैं। ठीक है, फिर बीच में कभी रिविजन करते रहिए। ठीक है, तो चला अभी स्टार्ट करो ये अभी, है ना। तो एगो सूचना दे दो यो, तो जे जेटेट परीक्षा तैयारी करबा 2025 के जो परीक्षा लिखबा जेटेट के, है ना, अभी परीक्षा होवे वाला है, कुछ दिन में होता है। अभी सिलेबस बन नहीं रहा है कि बन गया है, कोई क्लियर ना है, लेकिन परीक्षा इस बार होता है। ठीक है, तो 2025 जेटेट के तैयारी करे वाला के हमने एक ग्रुप बनेली है, व्हाट्सएप ग्रुप, है ना। ओकर में जो है लगभग 675-80 गो जो हथिन जुटल हथिन विद्यार्थी सब, और हर दिन ओकर में जो है स्टडी मटेरियल दियल जाए है और हर दिन टेस्ट दियल जाए, और एकदम फ्री है, किसी तरह का कोई चार्ज शुल्क ना है, एकदम फ्री, है ना। तो इस वीडियो के डिस्क्रिप्शन में जो है वो ओकर लिंक जो है वो दिल रहतो, पूरा जे जे तैयारी करबा जेटेट के वो तुहनी सब वो है ज्वाइन करला। अगर तुहिन नहीं करबे तो तुहिन को कोई परिवार में कोई होतो, रिश्तेदार में कोई होतो, इनके ज्वाइन करा दे, है ना। एकदम निःशुल्क है और बहुत बेहतरीन जो है वहाँ कंटेंट दियल जाए, है ना। एक बार ज्वाइन करके देखा, कंटेंट एकदम बेहतरीन है, तो कोई दिक्कत ना हो तो तुम सब। चला हम स्टार्ट करो ये, आज हमें निकल देखो। तो मानक स्टडी यूट्यूब चैनल पर तुम सबके स्वागत हो, ढेरों स्वागत हो। जे जे सब्सक्राइब नहीं कर रहा तुम सब वो सब्सक्राइब कर रहा, ताकि तैयारी करे में आसानी हो, तो लगातार यहाँ वीडियो मिलते रहे, सब चीज के वीडियो मिला है। ठीक है, तो सब्सक्राइब कर ला तुम सब, ये लोगो दिख तो। और मानक स्टडी जो है वो का है, तो टेलीग्राम एगो है, ओकरा भी ज्वाइन कर ला, तो ओकर से फायदा का होते भाई, तो वहां से पीडीएफ जो है वो डाउनलोड कर सको तुम सब। ठीक है, तो आज हम इनका देखबे तो खोरठा साहित्यिक निबंध, ई का के किताब के नाम के, एकर लेखक के हथिन तो डॉक्टर बी एन ओझा हथिन, है ना। ओकर में जो है वो 5वां नंबर के जो है वो का है, तो एगो कुकरे के आत्मकथा छपल है का निबंध, है ना, जेकर हम एमसीक्यू देखबे, एकर थ्योरी क्लास कर ललिए। ठीक, चल पहला क्वेश्चन का है भाई, तो एगो कुकरे का आत्मकथा कौन विधा के रचना लागे, कौन विधा के रचना लागे भाई, तो का वो कहानी है का, कविता है का, शब्द चित्र है का, या निबंध है का। तो एगो कुकरे का आत्मकथा लगे, का लगे तो निबंध लगे। ठीक है, चल अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है कि एगो कुकरे के आत्मकथा कैसन निबंध लागे, है ना। तो कैसन निबंध लागे, समीक्षात्मक निबंध है का, व्यंग्यात्मक निबंध है का, वैचारिक है का, या आत्मकथात्मक निबंध है का, है ना। तो एगो कुकरे के आत्मकथा जो है कैसन निबंध लगे, तो आत्मकथात्मक निबंध लगे। एक में कुकुर जो है वो अपन आत्मकथा कह रहे है ना, और आत्मकथा कह के का बता रहे है, तो समाज के मनुष्य के जो विकास, सॉरी मनुष्य के विकास के जो है सभ्यता सांस्कृतिक विकास के कहानी बता रहे हैं। ठीक है, तो उत्तर का हो जाते तो आत्मकथात्मक निबंध लगे। ठीक, अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है कि एगो कुकरे के आत्मकथा रचना के लिखवैया के लगथिन, तो लिखवैया के लगथिन भाई, अभी बतैलियो तो इनके, है ना। तो का होते उत्तर, तो अजीत कुमार झा है का, भोगनाथ ओहदार जी है का, श्रीनिवास पानूरी जी है का, या डॉक्टर विनोद कुमार जी है ना। तो उत्तर का होते भाई, तो भोगनाथ ओहदार मतलब बी एन ओहदार जी। ठीक है, अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है कि एगो कुकरे के आत्मकथा रचना कौन किताब में छपल है, कौन किताब में छपल है भाई, एकदम हेडिंग में भी है लो, है ना। तो सोंधमाटी में, छाहर में, खोरठा निबंध में, या खोरठा गद्य पद्य संग्रह किताब में, कहाँ छपल है ये, तो खोरठा निबंध किताब में जो है वो। ठीक, अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है कि एगो कुकरे के आत्मकथा रचना के आधार है ना। तो रचना के आधार का है भाई, तो मानव विकास के क्रम के जानकारी, या मानव इतिहास के जानकारी, या दुयो, या एकर में कोनो है ना। तो उत्तर का हो तो अभी थोड़ा देर पहले बतलियो, तो उत्तर का हो तो ये दोनों। ठीक, अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन है कुकुर के आरो कौन नाम से, कौन कौन नाम है ना, कुकुर के जो है आरो कौन कौन नाम है भाई, ये निबंध में बतवल गए है। तो सेता कोथिन का, अल्लाह कोथिन का, कुत्ता कोथिन का, या डॉग कोथिन का, या एकर में शोभे, है ना। तो ये निबंध में जो है वो कुत्ता के आरो कुछ नाम बतवल गए है, तो एकर में का तो सेता भी है, अल्लाह भी है, कुत्ता भी है और डॉग भी। तो उत्तर का जो है तो एकर में शोभे। ठीक, अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है कि कुकुर व्याकरण के दृष्टि से का हके, है ना। कुकुर जो है वो व्याकरण के दृष्टि से का हके है, तो विशेषण हके का, संज्ञा हके का, सर्वनाम हके का, या कारक हके का। तो व्याकरण की दृष्टि से का हो जाता है, तो ये को संज्ञा लगे, है ना। अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमनी के है कि कुकुर संज्ञा के कौन भेद के पटतर ला है ना? तो कुकुर जो है वो संज्ञा के कौन भेद के अंतर्गत रख सको है ना? तो जायतवाचक संज्ञा के अंदर रखबा का, बेगैतवाचक के रखबा का, फागुनवाचक के रखबा का, या खर में कौन होना है? उत्तर का होते भाई? तो कुकुर, कुकुर, कुकुर से का पता चल रहा है? कुकुर पूरा जाति के पता चल रहा है ना? तो उत्तर का होते भाई? तो जायतवाचक। ठीक, अगला क्वेश्चन हमनी के है कि कुकुर के आनंद कखन बुझाए भाई? कुकुर के आनंद कखन बुझाए है? जखन कुकुर के सर्वनाम से संज्ञा बनवल जाए तखन, कुकुर जखन कुकुर के सर्वनाम से विशेषण बनवल जाए तखन, जखन कुकुर के संज्ञा से विशेषण बनवल जाए तखन, या जखन कुकुर के विशेषण से संज्ञा बनवल जाए तखन, है ना? तो उत्तर का होते भाई? निबंध में हम बढ़िया से पढ़लिए, लाइन बाय लाइन बढ़िया समझलिए है। तो कुकुर के आनंद कखन बुझाए कि जखन कुकुर के संज्ञा से विशेषण बनवल जाए, है ना? उत्तर का होते 3 नंबर हो जाते। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लतायरे कुकुर के कौन आदमी पर दया बुझा लागे। तो निबंध के लतायरे आपको बताना है कि कुकुर के जो है कौन आदमी पर दया बुझाए लागो है ना? तो संज्ञा युक्त आदमी पर, या विशेषण युक्त आदमी पर, या सर्वनाम युक्त आदमी पर, या कारक युक्त आदमी पर। तो ककर पर कि कोनो आदमी के जब जो है वो कुकुर के विशेषण से लेके ओकर विशेषण युक्त करल जाले तब जो है कुकुर के जो है वो थोड़ा वो आदमी पर दया बुझाए लागो है ना? तो उत्तर का होते तो विशेषण युक्त आदमी पर। ठीक, अगला क्वेश्चन हमने के है कि कुकुर के वजन अपने ही कैसे बढ़ जाए और छाती चाकर भे जाए। तो कैसे हो जाए भाई? निबंध में लिखल है तो कुकुर के जब संज्ञा बनवल जाए तब, कुकुर के जब विशेषण बनवल जाए तब, या दुयो या कोनो नहीं। तो उत्तर का होते है तो जब कुकुर के विशेषण बनवल जाए तखन कुकुर के वजन जो है अपना ही कहा हुआ है तो बढ़ जाए और छाती जो है एकदम चाकर हो जाए, ये विशेषण बनवल जाए जखन। तो उत्तर का होते तो दो। अगला क्वेश्चन हमने के है कि हमर जीवन कथा मानुषिक जीवन कथा लागे ई बाइक में हमर केकर बदली आयल। तो हमर जो है यहाँ है ना, ये हमर जो है वो ककर बदली आयल है भाई, है ना? तो मानव के बदली आयल है, कुकुर के बदली आयल है, गाय के बदली आयल है, या एकर में कौन होना है? ककर बदली आयल है? तो ये कुकुर के बदली आयल है। ठीक, अगला क्वेश्चन हमने के है कि मानुष सबले पहले कौन जानवर के पोसले हला, है ना? तो मानुष जो है वो सबले पहले जो है कौन जानवर के पोसले हला? गाय के, बैल के, भैंस के, या कुकुर के, है ना? तो उत्तर का हो जाते भाई? तो कुकुर के। ठीक, अगला क्वेश्चन है कि कौन ऐसा पशु है जे कुकुर से, है ना, और कौन ऐसा पशु है जो कुकुर से हजारों बछर बादे मानुष के पालतू बनलक और मकीन मकीन ऐसे वो रानी बन के बैसल है ना? तो कौन ऐसा पशु है जे कुकुर से हजारों बछर बादे मानुष के पालतू बनलक मकीन आजे वो का रानी बन के बैसल का है? ये गाय है का, बैल है का, भैंस है का, या छगरी है का? तो उत्तर का होते भाई? तो ये कौन है? तो गाय है। ठीक, अगला क्वेश्चन हमने के है कि निबंध के लतायरे मानुष पाखन के घैस घैस के चोख बनाए के, है ना, डंटा से होगा ना, यहाँ से जोड़ के हथियार बनावे हलथिन जे अभी के कौन हथियार से तुलना करल गेल। तो अभी के कौन हथियार से तुलना करल गेल भाई? तो कोड़ी से, टांगी से, हथौड़ी से, या पैसला से, है ना? तो उत्तर का होते भाई? तो उत्तर होते टांगी से। ठीक है, अगला क्वेश्चन हमने के है कि निबंध के लतायरे कुकुर मानुष से तनी डराए के काहे रहो हला, है ना? तो निबंध के लतायरे आपको बताना है कुकुर जो है वो मानुष से तनी डराए के काहे रहो हला भाई? तो काहे कि कहूं कहूं मानुष कुकुर के भी मार के खा जालथिन से ले, काहे कि मानुष कुकुर के देख के मार के भगा देलथिन से ले, या दुयो या कौन हो, है ना? तो उत्तर का होते भाई? कहा हमें देखली निबंध में लिखल स्पष्ट रूप से कहे कि कहूं कहूं जो है वो मानुष कुकुर के भी मार के खा जाला से ले जो है वो कुकुर लोग जो मानुष से तनी डराई के रहोला। ठीक है, अगला क्वेश्चन हमने के है कि निबंध के लतायरे कौन घटना के ऐतिहासिक या युगांतकारी कहल गेल है ना? तो निबंध के लतायरे आपको बताना है कि कौन घटना के जो ऐतिहासिक कहल गेल है और युगांतकारी कहल गेल है। तो जखन मानुष आइक से परिचित भेले सकरा, जखन मानुष ओड़ायल मांस जो है खाए लागले तखन, जखन एगो जनी कुकुर के छौवन के अपन संगे अपने ठावे ले आनले तखन, या एकर में कौन हो? उत्तर का होते भाई? तो निबंध के लतायरे आपको ऐतिहासिक और युगांतकारी घटना कब मानल गए? जखन एगो जनी जो है वो कुकुर के छौवन के जो है अपन संगे अपन ठावे ले आनले तखन। ठीक है, अगला क्वेश्चन हमने के है कि निबंध के लतायरे एगो जनी कुकुर के कई गो छौवा के अपन ठेने आनले हला। कई गो कुकुर के छौवा मान लेला भाई? 2 गो, 3 गो, 4 गो या 5 गो, है ना? उत्तर का होई तब है तो चार गो कुकुर के छौआ हला। ठीक, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि एगो जनी कुकुर के चार गो छौआ के अपन ठेने आनले हला, जकर में कई गो कुकुर छौआ मर गेल हला। कई गो कुकुर छौआ मर गेल हला भाई? तो एगो, दूगो, तीन गो या एको ना मरल हला। तो उत्तर का होते भाई? तो दू गो जो है वो कुकुर छौआ मर गेल हला और दू गो बचले हला। ठीक, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन है कौन बात के याद करके कुकुर के गाते के रोवा सिहरे लागे, है ना? तो कौन बात के जो है याद करके जो है कुकुर के जो गात के जो गात मतलब शरीर के रोवा जो है वो सिहरे लागे, है ना? तो जखन कुकुर के मार के मानुष खाए लगला तखन के, जखन कुकुर के खाए मिलो हले तखन के, जखन गोटा जंगल लहक गेल हले तखन, या जखन गोटा जंगल में हाथी आइ गेल हला तखन, है ना? तो उत्तर का होइत है कि जखन जो है वो गोटा जंगल जो है वो लहक गेल हला तखन ओकरा आयद करके जो है वो का हुआ है तो कुकुर के गाते के रोमा जो है वो सिहर जाए। ठीक है, तो उत्तर का होइत है तो जंगल में पूरा जो है आग लग गेल। अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि एगो कुकरे के आत्मा कथा निबंध में आयल बाय, है ना, सूप उलझा पानी बरसल, सूप उलझा पानी बरसल व्याकरण का लागे। तो व्याकरण के हिसाब से ये का लागे भाई? तो का लागे भाई कि अड़गाही लगेगा। तो अड़गाही के का कहल जाए? अड़गाही के हमनी और का कोई है तो आहना भी कह सको है, और का कह सको है तो एकर में एकरा मुहावरा भी कह सको है, मुहावरा भी कह सको। ठीक है, फिर है बुझवल लगेगा कि कैबिनेट लगेगा। कैबिनेट के का कह सको है तो लोकोक्ति कह सको है ना, लोकोक्ति कह सको। ठीक है, तो ये जो है सूप उलझा पानी ये का लगे भाई? तो ये अड़गाही लगे मतलब मुहावरा लगे। ठीक है, चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है 22 नंबर। तो निबंध के ले दायरे, है ना, तो निबंध के ले दायरे प्राचीन समय केकरा करे करे डरे मानुष देवता माने लगे। एकरा जो है वो करे करे मतलब धीरे धीरे जो है वो मानुष जो है वो डर से कहा का करला तो देवता माने लगे। एकरा तो पानी के, आग के, हाथी के, कुकुर के। तो निबंध के लिए दायरे बता, निबंध में क्या कहल गेले भाई? तो आग के जो है वो धीरे धीरे मानुष जो है वो डर से देवता माने लगे। ठीक, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेतायरी एखनो डांगर चरवैया गोरखिया गुलैन खाली स्थान के सूखल झूरी के रगड़ के आग बहराओ हत, आग लगा दो हत। तो निबंध के लिए दायरे बता, निबंध में क्या बताया, कौन सा झूरी बताया गया है? तो सखुआ के झूरी, शीशम के झूरी, आम के झूरी या पुटूस की झूरी, है ना? तो कौन झूरी बताया गया है? तो पुटूस का झूरी। ठीक है, चलिए अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमने के है कि निबंध के लिए दायरे मानुष के जिंदगी के भारी परिवर्तन कहिया भेल से भेल, है ना? तो निबंध के लिए दायरे आपको बताना है तो मानुष की जिंदगी में भी जो है भारी परिवर्तन जो है कहिया से भेले? तो जखन से मानुष पानी में तैरेल सिखल तखन से, जखन मानुष आग पैदा करेल सिखल तखन से, जखन मानुष कुकरे के पालतू बनेला तखन से, या एकर में कोनो नहीं। तो उत्तर का होते भाई? तो जखन जो है वो मानुष आग पैदा करेल सीख गला तखन से जो है मानुष के जिंदगी में जो है वो भारी परिवर्तन जो है वो फैले। ठीक है, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि आग पैदा करे के सिखल पर मानुष का करे लगला, है ना? तो आग पैदा करे के सिखल पर जो है मानुष का करे लगला भाई? तो आग से मांस पकवे लगला, खतरनाक जानवर के आग से लुढ़काए के भगवे लगला, अड़कपुआ जाड़ के भगवे लगला, या एकर में शोभे, है ना? तो उत्तर का होते भाई? तो एकर में शोभे हो जाता है, क्या कि आग पैदा करे के सिखल के बाद मानुष ये सब काम करे लगला। ठीक है, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन है निबंध के लतायरे समये मानुष गोठ गोठ में रहे लगला, है ना? यह गोठ आगू चल के खाली स्थान काहे लगले? तो यह जो गोठ है वो आगे चल के का काहे लगले भाई? तो वर्ण काहे लगले का, गोत्र काहे लगले का, जाति काहे लगले का, या उपजाति काहे लगले का, है ना? तो उत्तर का होते तो निबंध के लतायरे जो है मानुष जो है वो गोठ गोठ में रहे लगले और यह गोठ के जो है आगे बढ़ के आगे चल के का कहा लगला कि ये गोत्र के नाम से जाने जाए लगले। ठीक है, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमने क्या है कि जब तक जमीने पैदा हवे और गरु लेरुक खाए के लागिन चारा पानी जुटे तब तक वो ठावे रहे और नहीं तो दोसर ठावे जाए मारत और पैदा पानी के उता सुता करत। ई बाइक में कौन कृषि के भाव फुरचा है? कौन कृषि के भाव फुरचा है भाई? तो गहन कृषि के, जीवन यापन कृषि के, झूम कृषि के या व्यवसायिक कृषि के। तो उत्तर का होते में भाई? तो ये झूम कृषि के धारण लगे, है ना? चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमने के है कि एगो कुकरी के आत्मकथा निबंध में कौन जनजाति के नाम नाय आयल है? तो नाय आयल है से बताना है ना? तो वहां जो है कुछ जनजाति के नाम है जकर में नखा आयल से वाला बताना है। तो बिरहोर, मल्हार, कोरबा या मुंडा, है ना? तो एगो कुकरे के आत्मकथा में जो है वो आयल है कि झूम कृषि भी यह सब जो थी वो जनजाति आज भी करो। तो कर में जो है ये चार में से कौन जनजाति के नाम नखा है से बताना है। तो मुंडा जनजाति के नाम नखा है, बाकी बिरहोर के, मल्हार के, कोरबा जनजाति के नाम आयल है। ठीक है, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमने के है कि एगो कुकरी के आत्मकथा निबंध में उखरावल बाइक, है ना, तो सबके अपन मेहनत से मेहनत के जायज कुरई देल जाए। ई बाई के कुरई का माने होवे, कुरई के का माने निकल दे। कुरई के माने का निकलो है? मजदूरी, रोपनी, कबरिया या नौकर। तो कुरई के मतलब का हुआ है? तो कुरई के मतलब हुआ है मजदूरी देना। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कि 4 गो काठ गाइड के धान रोपा कटुआ ऊपर के छाइब दे और बोने के खोह नियर बनाई दे अला एकरा का कहल जाले भाई? एकरा का कहल जाले? छपरी कोलथिन का, कुंबा कोलथिन का, कुइया कोलथिन का या ओसार कोलथिन का? उत्तर का होते भाई? तो एकरा कुंबा कहल जाए, कुंबा। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कि तांबा निकलवे ले सिखले के कितना बछर पेछू लोहा निकलवे ले मानुस सिखला। तो तांबा जब निकलवे सीख गला आदमी, ओकर कितना बछर पाछू जो है वो लोहा निकाले ले आदमी सीखला, है ना। तो एकरा बताना है उत्तर। एकर उत्तर का होई भाई? तो 4 4.5 बछर, 1000 बछर या 2 2.5 हजार बछर, है ना, फिर 3 3.5 हजार बछर, 2 3 हजार बछरे। तो उत्तर का होई भाई? तो 2 2.5 हजार बछरे के बाद जो है वो लोहा निकाले ले सीखला। ठीक है, अगला क्वेश्चन हमने के है कि मानुस तांबा से परिचित हवे के आगू कौन चीज के औजार बनवे हला, है ना, औजार बने लेला, है ना। तो मानुस जो है वो तांबा से परिचित होवे के आगू मतलब पहली जो है कौन चीज के औजार बनावो है ना। तो का बनावला? लोहा के, चांदी के, खन के या पीतल के, है ना। तो तांबा की खोज से पहले जो है मनुष्य जो है का करोला? औजार बनावे ले, तो पत्थर के उपयोग करोला। तो उत्तर का होता है पाखंड के। ठीक, अगला क्वेश्चन हमने के है कि माये के नाम पर बेटा के परिचय दिए के चाइल्टा कहिया तक चलल हले, कहिया तक चलल हले भाई? तो रामायण महाभारत काल तक, मुगल काल तक, अंग्रेज काल तक या सल्तनत काल तक। उत्तर का होते भाई? तो कहाँ बतवल गए है? हमें निबंध पढ़ लिए। तो रामायण महाभारत काल तक जो है वो माई के नाम से बेटा के परिचय दिए के प्रचलन चलते रहे। ठीक है, अगला क्वेश्चन हमने के है कि एगो कुकरे के आत्मकथा में माइये के नाम से परिचय के कौन पैटतर नहीं देले है, कौन पैटतर कर में नहीं देले भाई? तो भीष्म के पड़तर देले है का, कौंतई के पड़तर देले है का, राधई के पड़तर देले है का या कृष्ण के जो है वो पड़तर देले है का। उत्तर का होई में नाई देले सगरा बताना है ना। तो उत्तर का होई तो कृष्ण के जो है यहाँ पर नाम रखा है। अगला क्वेश्चन हमने के है कि जनी के कपारे सिंदूर लगवे का केकर अवशेष लागे। तो जनी के कपार में सिंदूर लगाने के जो अवशेष है वो ककर लागे भाई? तो शादी भेल के चिन्हा के का, लोहा के सिकर बांधल के चिन्हा के का, फारल कपारे के चिन्हा के का या जनी कमजोर हवे एकर चिन्हा के का। उत्तर का होई है? तो फारल कपार के जो है चिन्हा लगे। ठीक है, अगला क्वेश्चन हमने के है कि जनी सबके हाथे लोहा के चूड़ी केकर प्रतीक लागे। तो जनी सबके जो है वो हाथ में लोहा के जो चूड़ी पहने के जो रिवाज है वो केकर प्रतीक लागे? तो जैनी शौक के, जैनी के शौक के का, जनी के बिहा भेल के सेह के का, जैनी कुमार है सकर के का या लोहक सिकर के। उत्तर का है? निबंध में पढ़ लिये, निबंध में बतल गेलै कि लोहक सिकर बांध बांध लानोल थी ओकरा, इसीलिए ओकर जो है ओकर प्रतीक लागे। अगला क्वेश्चन हमने के है कि कौन युग तक कुकुर के हालत पहले जैसन ठीक रहा है ना। तो कौन युग तक जो है कुकुर के हालत जो है पहले जैसन का है तो ठीक है, बढ़िया हाल है ना। तो वैदिक युग तक, मुगल काल तक, उत्तर वैदिक युग तक या सल्तनत काल तक, है ना। तो उत्तर जो है वो का होते है? तो वैदिक युग तक जो है कुकुर के जो हालत है वो बहुत बढ़िया है। ठीक, अगला क्वेश्चन हमने के है कि आदमी के सब कुकुर के आरो बेसी चोज कोण काहे दिए लगता है ना। तो आदमी सब जो है कुकुर के आरो बेसी चोज कोण का मतलब प्रेम देना, प्यार देना, है ना, काहे दिए लगला है? तो कुकुर के भूले के लक्षण देख के, सॉरी भूखे के लक्षण देख के, कुकुर के सूंघे के शक्ति देख के, कुकुर के तेज दौड़े के शक्ति देख के, कुकुर के सुतल रहे के शक्ति देख के। उत्तर का होते है? तो चोंच को ज्यादा प्यार का दे कह दिए यहाँ लिखल है निबंध में। तो कुकुर के सूंघे के जो शक्ति है एकरा देख के जो है वो करला, तो आदमी सब जो है कुकुर के बेसी जो है वो चोज प्यार करे लागल। ठीक है, चलिए अगला क्वेश्चन हमने के है निबंध के लतायरे कुकुर के कब से दुर्गति होना शुरू भेले। निबंध के लतायरे बताना है आप लोग के कि कुकुर के जो है दुर्गति होना कब शुरू हो गए, कब से? तो वैदिक युग से, मुगल काल से, उत्तर वैदिक युग से या सल्तनत काल से। उत्तर का होते भाई उत्तर वैदिक युग से। ठीक, अगला क्वेश्चन हमने के है कि निबंध के लतायरे समाज के वरण व्यवस्था कहिया बन गए। तो समाज में जो है वरण व्यवस्था कहिया बन गए भाई? तो वैदिक युग में, मुगल काल में, उत्तर वैदिक युग में, सल्तनत काल। तो निबंध के लिए आपको बताना निबंध में क्या लिखा हुआ है? तो उत्तर वैदिक युग में जो है वो समाज में क्या हुआ, वर्ण व्यवस्था जो है वो बन गई। ठीक, अगला क्वेश्चन हमने के है एगो कुकरे के आत्मकथा निबंध में कई गो वर्ण व्यवस्था के चर्चा करल गेलै। कई गो वर्ण व्यवस्था के चर्चा करल गेलै भाई एकर में? तो 4 गो, 3 गो, 5 गो या 2 गो? तो उत्तर का होते भाई? तो 5 गो वर्ण व्यवस्था के व्यवस्था एकर में वर्णन करल गेल। ठीक है, अगला क्वेश्चन, एगो कुकरी के आत्मकथा निबंध में पांचवा वर्ण जो है वो का बतवल गेल है? पांचवा वर्ण ककरा बतवल गेल है? तो वैश्य के, अत्यंज के, शूद्र के या क्षत्रिय के? उत्तर का होते भाई? तो पांचवा वर्ण का बतवल गेल है? अत्यंज बतवल गेल है। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कि एगो कुकरे के आत्मकथा निबंध में बतवल गेल 5 गो वर्ण व्यवस्था में सबले हेठे कौन वर्ण आवे? 5 गो तो बतवल गेले, लेकिन सबसे निचला वर्ण कौन है के भाई? तो वैश्य के, अत्यंज के, शूद्र के या क्षत्रिय के? तो उत्तर का होते भाई? अत्यंज। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कि कौन वर्ण में आवे वाला बेगत के ठाव रहे गांव ले बाहरे मसान घाटे, है ना? तो निबंध में बतवल गेले कि ऐसा वर्ण में आने वाला व्यक्ति जकर निवास कहाँ रहे? तो गांव के बाहर रहे, कहाँ पर? तो शमशान घाट के तरफ। तो उत्तर का होते भाई? तो अत्यंज। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कि ऊ जब गांव आवे तब लकड़ी बजौले आवे, आवाज कर ले आवे, ई बाइक में ऊ ककर बदले आए, ककर बदले आए भाई? तो वैश्य के बदले, अत्यंज के बदले, शूद्र के बदले, क्षत्रिय के बदले। उत्तर का होते अत्यंज के बदले। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कि उत्तर वैदिक काल के बाद कुकुर केकर प्रतीक बन गेल है ना? उत्तर वैदिक काल के बाद जो है कुकुर केकर प्रतीक बन गेल है? तो वैश्य के, अत्यंज के, शूद्र के और क्षत्रिय के। उत्तर का होते भाई? तो अत्यंज के। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कि कुकुर वफादारी के पर्याय कौन जुगे बन गेल है ना? तो वफादारी के जो पर्याय है वो कौन युग में जो है वो बन गेल है? वैदिक युग में, उत्तर वैदिक युग में, है ना, सल्तनत काल में या मुगल काल युग में। तो उत्तर का होते भाई? तो उत्तर वैदिक युग है। ठीक, अगला क्वेश्चन जो है युधिष्ठिर जखन मोरेक लागिन हिमालय चल गेला तखन उनकर संगे कौन गेला? तो उनकर संगे कौन गेला भाई? उनकर भाई सब गेला का, एगो कुकुर गेला, एगो बिलायर गेला, एगो हाथी गेला। तो उत्तर का होते भाई? तो एगो उनकर ओकर संगे एगो कुकुर गेला। ठीक, अगला क्वेश्चन है कुकुर के अवनति होय के केकर प्रतीक बन गेल है ना? तो अवनति होके जो है एकर प्रतीक बन गेल है कर्म के, धर्म के, ज्ञान के या एकर में कोई नहीं, है ना? तो उन्नति मतलब कि आगे बढ़ना। एक होता है अवनति, है ना? अगर यदि ये अवनति रहता है तो अवनति को है नीचे गिरना, है ना, स्थिति खराब होना, और उन्नति का मतलब वो है बढ़ना, विकास करना, है ना? तो यहाँ विकास करना, कुकुर जो है विकास करके केकर प्रतीक बन गेल है? तो धर्म के प्रतीक बन गेल है। ठीक है, अगला क्वेश्चन हमने के है कि महाभारत के जुगे गांधारी के बिहा धृतराष्ट्र से पहले केकर से भेल रहे, है ना? तो महाभारत युग में जो है वो गांधारी के जो बिहा है वो धृतराष्ट्र से पहले केकर से भेल है? तो एगो कुकुर से, लाइका कुकुर से, एगो बिलायर से या सुधे 1 और 2। उत्तर का होते भाई? तो उत्तर होते 1 नंबर, एगो कुकुर से। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कि एगो कुकरे के आत्मकथा निबंध के लेतायरे आइझो मंगली के कन्याय के बिहा केकर से करल जाए, है ना? तो आइझो मतलब वर्तमान समय की बात करल गेल है ना? तो आइझो जो है वो मांगलिक जो है कन्याय रो है ओकर बिहा केकर से करल जाए? तो बिलायर से, बोर गाछ से, पीपर गाछ से या एकर में कौन होना है। तो आपको कहा इसके एगो कुकुर आत्मकथा के लिए बताना, इस निबंध में क्या लिखा हो उसके हिसाब से बताना। तो उत्तर क्या हो जाएगा भाई? तो एकर में कौन होना है, तो वहां का बतवल गेल है? तो वहां कुकुर बतवल गेल है। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कि एगो कुकरे के आत्मकथा निबंध में उखरवल हमरे लखे कोका, है ना, हमरे लखे कोका कहाँ ले कहाँ पहुंच गेल, ई बाइके कोका ककर बदले कहल गेल है ना? तो ककर बदले कहल गेल? एक तो यहाँ कहल गेल हमरे लखे, है ना, और लखे कोका कहाँ ले कहाँ पहुंच गेल, तो ककर बदले कहल गेल है? तो मानुष के बदले, बांदर के बदले, गाय के बदले या एकर में कौन होना है। उत्तर का होता है तो ये मानुष के बदले कहल गेल है ना? तो मानुष जो है वो कहाँ से कहाँ जो है वो पहुंच गया। ठीक है, अगला क्वेश्चन जो है हम इनके है कि आदमी पहिल बेर कौन जानवर के अंतरिक्ष भेजले हला? तो आदमी जो है वो पहिल बेर कौन अंतरिक्ष के जानवर भेज, कौन जानवर के अंतरिक्ष भेजले हला? बिलायर के, कुकुर के, चूहा के, बांदर के। उत्तर का होता है तो कुकुर के। ठीक, अगला क्वेश्चन है कुकुर जब पहिल बेर अंतरिक्ष गेल तखन ओकरा की नाम रहे? तो कुकुर के का नाम रहे भाई? तो डॉगी नाम हले, मम्मी नाम हले, लाइका नाम हले या शेरू नाम हले। उत्तर का होते भाई? तो लाइका नामक कुत्ता हले। ठीक, अगला क्वेश्चन हमनी के है कि मानुषी सभ्यता के विकासे की कथा कहले लेखक कौन जीव सहारा लेलथिन? तो मानुषी सभ्यता के जो विकास के कथा है एकर में एगो कुकरे के आत्मकथा में एकर में जो है लेखक जो है कौन जानवर के जो है सहायता लेलथिन है भाई? तो बिलायर के, गाय के, कुकुर के, बैल के। एकरा तो कुकुर के। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कि गाय कुकुर से कितना बछर बाद पालतू बनलक? कितना बछर बाद पालतू बनलक भाई? तो 5000 बछर, 1000 बछर, 2000 बछर या 10,000 बछर। उत्तर का होई भाई? तो निबंध में का लिखल है? तो 1000 बछर बादे जो है वो गाय है वो का बनले? तो पालतू बनले। एकर से तो कुत्ता से। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कि एगो कुकरे के आत्मकथा निबंध में के आपन कथा कहे लागल है? के आपन कथा कहे लागल है भाई? लेखक, गाय, कुकुर या बी.एन. पोद्दार जी, है ना? एकर उत्तर जो है वो का होते भाई? तो एकर उत्तर हो जते एगो अपन कथा के कर रहल, कुकुर कर रहल। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है मानुस कौन जानवर के पहिल पहिल अपन दोस्त बुझलक है? तो मानुस जो है वो पहिल पहिल कौन जानवर का अपन दोस्त बुझलक है? गाय के, कुकुर के, बैल के, घोड़ा के। उत्तर का हो जाएगा भाई? कुकुर के। ठीक, अगला क्वेश्चन है एगो कुकरे के आत्मकथा निबंध में कौन युग से कौन युग तक के कथा कहल गेल है ना? तो कौन युग से कौन युग तक के कथा कहल गेल है भाई? तो पाषाण काल से मुगल काल तक, पाषाण काल से महाभारत काल तक, पाषाण काल से वैदिक काल तक या पाषाण काल से वर्तमान युग तक। उत्तर का होते भाई? तो पाषाण काल से वर्तमान युग तक के जो है वो का कहल गेल है? तो मानुष के सभ्यता के कहानी कहल गेल, एकर में कथा कहल गेल। ठीक है, अगला क्वेश्चन है कि मानुषिक सभ्यता के विकासे के कथा कहे ले लेखक कुकरे किले चुनला? तो कुकुर के ही काहे चुनला है? तो काहे कि कुकुर ओसरौती बेरा से मुगल काल तक साथे रहला से ले, काहे कि कुकुर ओसरौती बेरा से सल्तनत काल तक साथे रहला से ले, या काहे कि कुकुर ओसरौती बेरा से आजो तक साथे रहो से ले, या एकर में कौन होने? उत्तर का होते भाई? कुकुर जो है ओसरौती बेरा से मतलब प्राचीन काल से जो है वो आजो तक जो है वो साथे रहले से ले। ठीक, अगला जो है वो हम लोग का क्वेश्चन है, अगला क्वेश्चन जो है वो क्या है भाई? तो अगला क्वेश्चन है कौन जुगे है ना मर्द एकदम गैर जिम्मेदार है ना? तो कौन युग में जो है मर्द काल एकदम गैर जिम्मेदार है? तो महाभारत काल में, रामायण काल में, मुगल काल में या मानुषिक सभ्यता ओसरौती बेरा। उत्तर का है तो मानुषिक सभ्यता ओसरौती मतलब प्राचीन बेरा जो है मर्द काल एकदम गैर जिम्मेदार है। ठीक है, अगला क्वेश्चन है कि आदमी के परिचय सबले पहले कौन धातु से भेल रहे? मानुष के जो है वो परिचय हुए सबसे पहले कौन धातु से भेल रहे भाई? तो लोहा से, टीना से, तांबा से, पीतल से। उत्तर का होते भाई? तो तांबा से। ठीक, अगला क्वेश्चन हमनी के है कि गोटे पाखान जुगे मतलब पाषाण काल युग में केकर हुकुम चले हले? केकर हुकुम चलो ले? तो मर्द के, जैनी के, तुयो के या कोन्हो ने। उत्तर का होते भाई? तो जैनी के हुकुम चलो ले। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कि शिकारी जीवन काल में आदमी कैसन हला, है ना? तो शिकारी जीवन काले आदमी कैसन हला भाई? तो ईमानदार हला, मेहनत बराबर पूरे दिए वाला हला, शोषण नहीं करे वाला हला या एकर में शोभे, है ना? तो उत्तर का होते भाई? तो प्राचीन काल में जो है वो ईमानदार भी हला मानुष, मेहनत के बराबर पूरे देवे वाला भी हला और शोषण नहीं करे वाला भी हला। उत्तर का होते एकर में शोभे। ठीक, अगला क्वेश्चन है कि हम जुग जुग ले आदमी के संग देल हलो are आगुओ बनल रहब, ऐसा हमर विश्वास है, हमर प्रतिष्ठाए सब्स्टिट्यूशन क्यों नहीं हवे पारे, मतलब हमार जो ऑप्शन कोई दूसरा नहीं हवे पारे। ये कथन कौन रचना के भाग लगे, है ना? कौन रचना के भाग लगे भाई? तो हमें खड़ा होके बखेड़ा में बखेड़ा लिंग बखेड़ा के बैचका बगरा काम कम के एगो कुकरे के आत्मकथा के, ये जो बाकी है के ओके कौन पाठ के भाग के? तो एगो कुकरे के आत्मकथा के लगे। ठीक है, अगला क्वेश्चन जो है वो हम इनके है कि हम जुग जुगले आदमी के संग देल हलो और आगू बनल रहब, ऐसा हमार विश्वास है, हमार प्रतिष्ठा है या सब्स्टिट्यूट केहू नहीं हवे पार तक। ई बाइक है ना, ई जो बाइक है वो केकर बारे में कहल गेल है? केकर बारे में कहल गेल है? तो मानुष के बारे में, कुकुर के बारे में, बिलायर के बारे में या गाय के बारे में। उत्तर का होते तो कुकुर के बारे में कहल गेल है। ठीक है, ये चैप्टर से जो है एगो कुकुरे के आत्मकथा निबंध है, एकर से हमें जो 66 जो क्वेश्चन है वो देखलिए और एकर में जो है पूरा निबंध के जो है वो का है एकदम निचोड़ है। तो एकरा जो है एक बार इन पूरा बिना स्किप किए जो है पूरा वीडियो देखवा, है ना, ताकि जो है वो इनके इस चैप्टर से आवेला प्रश्न कभी गलती तो कोनो परीक्षा में। ठीक है, सारे जगह से ये क्वेश्चन एकर में बनल है, बेहतरीन क्वेश्चन है, आसान भी है, टफ भी है, मॉडरेट क्वेश्चन भी बनल है। ठीक है, तो जे जे जो है वो सब्सक्राइब नहीं कर रहा तो चैनल के सब्सक्राइब कर ला, वीडियो को लाइक करा, अधिक से अधिक लोगों तक शेयर करा और कमेंट जरूर करा कैसन तुमनी के सबके लाग रहा इस चीज की वीडियो चाहिए और कोई सुझाव देवल चाहो तो यहाँ पे कमेंट कर सको तुमनी सब। फिर से आग्रह करबो कि ये जो है शेयर अधिक से अधिक लोगों तक तुमनी सब करा। धन्यवाद।